नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो कोमल दास साहू में। धान लुए बर आहन संगवारी हो हमन ह, देखो। और ये किशन कुमार घलोक धान लुए बर आया है। सब झन मिलके धान लुवत हन। ऐसे कि तहूँ गोठिया ना जी। नहीं। देखो हमर खेत में कितना पानी भरा हुए है। अब पूरा धान मन ह जरइया आ गे हे हदे। पूरा नुकसान। पूरा नाली बना बना के निकालत हन हमन ह, सोंदा असन। सोंदा हे, मोर भाई हरे वो छोटे वाले। जय जोहार संगवारी हो, आज हमन पहुंच गए हन खेत। अउ हमर यहाँ बड़े भैया ह अउ खनत हे, पानी ला गहरा करत हे ताकि जल्दी पानी निकल जाए। आप देख सकत हो कि पूरा के पूरा ये डहन धान ह डूब चुके हे, पूरा पानी में डूबे हुए हे, आप मन देख सकत हो। अउ ए डहन हमर बीच बड़े भैया ह गहरा करत हे। रापा कहाँ, रापा हरे? रापा ऊपर में हे। वैसे तो संगवारी हमन धान लुए बर आए रहेन, लेकिन पानी इतना डूबे हे कि मुही घलोक फोरे ल पड़त हे। अउ इतना डूबे हे पानी ह, का बताऊं। देख सकत हो एकरा कुछ नाली मन ला कितना पानी भरे हुए हे आगे तरफ भी। गरीबी में आटा गीला, शायद अइसने ल कथे संगवारी हो। देखो, ये धान के का हाल हो गए। यही धान खेती किसानी के, किसान के एक मुख्य आय के साधन रहिथे। अउ ये धान के ये हाल हो गए हे, किसान बर तो पूरा मरना ही मरना हे। बहुत करलई हे। हम धान लुए बर आए हन, अउ हमर किशन बेटा का करत हे भाई? क्या बना रहा है भाई हमारा किशन बचवा? ते गणेश भगवान बनात हस का बेटा? हाँ। हाँ? हाँ। अरे देख तो मेरा किशन बच्चा क्या बना रहा है। अउ गोटी मन ला का बना हस जी? गोटी मन का हरे जी? आँखी। आँखी हरे? मार हा मस्त वाले ये बना हे गणेश भगवान। का का बना हस यार किशन? एक ठन गणेश, ये दू ठन, ये दे ओकर मुंह, ओकर चोंच, तो ये दे ना ओकर हाथ, ओकर हाथ, ओकर हाथ, ओकर लट्टू, ओकर गोड़। कते ओकर सोंठ हे? ये हा। अउ ओकर हाथ कते हरे जी? ये हा। अउ ओकर लड्डू कते हरे? ये हा। अच्छा। ये भी एकर गोड़ ये दो। त ओला कति जान बूड़बो त जी? जात जात। घर जात जात? हाँ। त चल ना, त भात खाबो त पूरा हाथ ला गंदा कर डरेस यार। दादा ल चिल्ला भात खाए बर। दादा, चला भात खाबो। वहाँ दे दादा कांदी लुवत हे जी। दादा, चला भात खाबो। हो। दादा, चला भात खाबो। बोला तो मुंह ना, हम मार दूं मैं। कोकन कोकन चुप नहीं रहे तोर मुंह, दिन भर पटरे पटर होत रथे। नंदू ह कहाथे कते कर चिरई ल पानी पिया रिहिस ते खतम हो गे कथे चिरई बेटा। चल तो देख के आबो बेटा चिरई ला। कते कर हरे जी? हाँ? अपने गिर गिरिस हे? हाँ, गिर गिरिस हे। पानी पियात रहे। मुड़ी ऐसे हो गई, मर गई। चल तो देख के आबो बेटा, कते कर चिरई मर गई कथे। कते कर कथे बेटा चिरई हरे। वो दे बेटा, वो दे, वो दे। ये दे नानचुन चिरई बेटा। ये दे चिरई अपने अपन खतम हो गई कथे बेटा। मर गे बेटा चिरई हरे, घाम के मारे मरे होही बेटा। बेटा बेचारा चिरई मर गे ना। पप्पा जिंदा रिश्ते। लकड़ घर, लकड़। ए, तापे लगी ना। कैसे? तापे का? पाटबो? हाँ। चल चिरई पाट देबो ना। हाँ। चल। चिल्लाना था। कुदारी लाबे। जा भागत जा कुदारी लाबे। ए चिरई ह मर गे, तेला हमन ह पाटने वाला हन अभी। ये चिरई ह अपने अपन मर गे। कोन जनी बेटा का चिरई हरे ते रे, पंड़की नो हरे। उसी चिरई से दिखत हे बेटा। कुदारी ला दे रे पापा। हाँ, चल कुदारी ला दे, चल खनबो अब ना। खाओ। चल ओकर खनबो, कते कर पाटबो बेटा? एकर। हाँ, चल खन बेटा। दे दद्दो चिरई ल पाटे बर खनत हे। अउ फूल बेटा, फूल चघाबो ना? हाँ। फूल घलोक टोर के लाबो ना? हाँ। कति गड्ढा हो गया यार। अउ अच्छा से गड्ढा करबो बेटा ना। हाँ। मैं भात खाए बर हाथ धो रहे हूँ। चल अउ धोबो हाथ फिर से। शाबाश, ये मेरा बहादुर बेटा बहुत मेहनत कर रहा है। ये देख, कुदारी को फिर उठा दिया है, फिर गड्ढा खनेगा। हाँ, बहुत गड्ढा हो गए। साफ करो बेटा उसको हाथ से। हाँ, हाँ, हो गए, हो गए, हो गए। चल जा, लान चिरई, लान चिरई ला। चल ला बेटा। हाँ, रुक ले रे, रुक ले रे। अरे मत डाले रा। चल फूल तोड़ के लाबो, फूल। चल ये वाले फूल तोड़ बेटा, ये वाले फूल तोड़। ये तो दिखत तेला। ये दे, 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 एला, एला, ये दे के दे। एला। हाँ, ये फूल तोड़, फूल तोड़ के चघाबो ना। हाँ। अब फूल तोड़। हाँ? हाँ, वो तोड़। अब वो तोड़, वो। ये फोकस नहीं है मोबाइल, ये ऑटो फोकस मोड नहीं है। हाँ, चल, चघा, फूल चघा दे। जय भगवान, चिरई के आत्मा ला शांति दे का। जी, शांति दे भोलेनाथ। हाँ, करो। हाँ, चल, माटी डार दे बेटा अब। चल, अब हाथ धोबो, चल। चल। कुदारी धर बेटा। चल, उज्जे पानी में हाथ धोबे जा। चल, हाथ धो ले खेत के पानी में। ये हमारा किशन बेटा हाथ धोने के लिए चला गया है। तापे हन नहीं कहा जी, पाटे हन कथे। पाटे हन दाई। पाटे हन चिरई ला। नानकुन हावे हुआ। ये खेत में। चल अब हाथ धो अच्छा से, भात खाबो। चल मम्मी लोग धो कभी हाथ ला ना। किशन तो हाथ धो डरिस ना बेटा ते हा। छूते हैं। दादी ल बता ना, दादी ल। मर गे नानकुन चिरई। चिरई मर गे। काबर मारे हे? मैं का मारे मम्मी, पियाते मर गई। अब हाथ दे किशन के खिलौना मन ल देख, हाथ दे हाथी, बघवा, भालू। हमारा भात रेडी हो गया है। अब किशन के भात रेडी हो गया है। किशन के भात लोग फूल गोभी साग है, फूल गोभी अउ आलू। एक बूंदे, एक दू अक्खर। अउ मोर बामन चटनी लास नहीं बंदो। दू अक्खर, दू अक्खर, दू अक्खर दे। हाँ, हाँ, नहीं, सब धरा। बेटा, तुम हाथ धो का चल जा, भात खाबो। अरे हाथ गंदा है ना अभी। वो पूरा धोई से, हाथ में वो धोई से। अउ धोस, अभी धोस अउ। अभी वो माटी ल चियत हस ना। दादा ल चिल्लाना रे, भात खाए बर। वाह, ते चिल्ला भाई, दादा चला। तो चिल्ला तो बाबू ऐसे ना। ये आमा का चटनी, ये किशन का थारी हरे हा, वो मोर थारी हरे, ये वंदुक थारी हरे, वो सोमलाल के थारी कहाँ है? ए गुड्डू। अरे। तो बैठे के तो पूरा गंदा कर डरे से। उतारू, बैठे, उतारू। एकरा बेटा, हाथ एकर, एकरा। चल यार, खाबो। हमन हा आज के धान लू डरेन, अब घर जात हन। चलो तो पप्पा खसी का है। अब घर जाबो हमन हा। दे बेटा। देखो, हमर करपा मन हा सब अगल बगल में माड़े हे। देना रे। डोली में पानी भराए हुए हे। नहीं सुनात है। तो सब करपा मन ला हमन ला बहरी कोती निकाल निकाल के लुए लगथे। एक मुठा लुथन, फेर बहरी कोती करपा मड़ा जाथन, एक मुठा लुथन, फेर बहरी कोती। अइसने चलत हे आज दिन भर।